ॿारनि खे ज़हनी तौर मज़बूत बणाइण जा तरीक़ा. How to raise our kids emotionally strong. अॼुकल्ह असां ॾिठो आहे त काफ़ी ॿार वीचारा जीअं वॾा थियनि था उहे काफ़ी परेशानियुनि जो शिकार थियनि था पिया. अॼुकल्ह माहौल मुआशिरो तब्दील आहे, उहो न आहे जेको अॼु खां 40 साल पहिरियों हुयो. ॿारनि खे नंढे हूंदे खां ई स्कूल जो प्रेशर, ॿाहिरनि दोस्तनि जो प्रेशर. हाणे हुन लाइ ज़रूरी आहे त उहे ज़हनी तौर ते स्ट्रांग हुजनि, मज़बूत हुजनि, त जीअं इन्हनि ॿाहिरनि प्रेशरनि जो मुक़ाबिलो करे सघनि. जेके ॿार ईअं कचे ज़हन जा थियनि था, जेके मज़बूत ज़हन न आहे, अॻिते हली उन्हनि सां छा थो थिए, या त उहे ज़हनी उलझननि जो शिकार थियनि था, या अगरि को ॿियो ॿारु जेको आहे हुनखे बरगलाए थो, उहो कंहिं नशनि में हलिया वञनि था पिया, कॾहिं ग़लति कमु कनि था पिया, कॾहिं जेको आहे घर छॾे भॼी था वञनि पिया, ऐं कई मसइला थियनि था. ऐं पोइ वालिदेन चवनि था असां कहिड़ी ग़लती कई, कहिड़ो ॾोह कयो, छो असांजो ॿारु ईअं थी वियो. हाणे ॿारनि जी परवरिश सही करण लाइ पहिरियों त ॿार खे सम्झणु ज़रूरी आहे. हिकिड़ा साइंसदान हुया जंहिंजो नालो आहे थॉमस एंड चेज़. इहो 1970 में इन्हनि जेका रिसर्च कई, ऐं उन्हनि ॾिठो त ॿार जेके पैदा थियनि था 3 क़िस्मनि जे मिज़ाजनि सां पैदा थियनि था. हिकिड़ा ॿार आहिनि ईज़ी ॿार, तव्हां ॾिठो हूंदो, उहे जेके आहिनि सभिनी सां जल्दी रली मिली वञनि था पिया. उन्हनि जो निंड जो टाइम सही सेम हूंदो आहे, खाधो सही खाईंदा आहिनि, चिड़चिड़ा घटि हूंदा आहिनि. ऐं अगरि को ॿियो कोई स्ट्रेंजर, को ॿाहिरियों माण्हू ईंदो, थोरी देरि झझक कंदा, पर पोइ हुन सां वरी रिली मिली वेंदा ॿियनि ॿारनि सां, त उनखे ईज़ी ॿार चयो वेंदो आहे. ॿिया वरी ॿार ॾिठूं त जेके थोरा परवरिश करण में थोरा जेके आहिनि डिफ़िकल्ट ॿार हूंदा आहिनि. न उन्हनि जे उथण जो सुम्हण जो टाइम हिकु जहिड़ो हूंदो आहे, न उन्हनि जे खाधे जो टाइम हिकु जहिड़ो हूंदो आहे. बाउल हूंदा आहिनि, पेशाब पैखाने जो जेको उहो टाइम मुख़्तलिफ़ हूंदो आहे, चेंज थींदो रहंदो आहे. ऐं जॾहिं खणंदो चिड़ अची वेंदी, कावड़ ईंदी, त जेको आहे ॿारु सुकून में ई न ईंदो, चुप ई न कंदो, माउ परेशान थींदी आहे त हाणे मां छा कयां, हिन ॿार खे कीअं पालियां. 3 क़िस्म जा ॿार जेके हुया उहे सम्झो त विच में आया उन्हनि जे, त उन्हनि खे चयूं त जेको आहे उहे स्लो टू वार्म अप ॿार. हाणे जेके विच में हूंदा आहिनि ॿार, इहे ॾाढा शाय हूंदा आहिनि. इन्हनि खे कॾहिं उन्हनि जो जेको आहे खाधे जो सिस्टम सही हूंदो, कॾहिं टाइमनि ते खाईंदा, वरी कॾहिं टाइमनि ते न खाईंदा, कॾहिं वरी जेको आहे सुम्हंदा त टाइमनि सां सुम्हंदा, कॾहिं टाइमनि सां न सुम्हंदा. ऐं जॾहिं रोअंदा त कॾहिं त चुप जल्दी कंदा, कॾहिं चुप न कंदा. त कंहिं नए माहौल में नवनि ॿारनि सां वञनि त उते एडजस्ट में तकलीफ़ थींदी. त हाणे इन्हनि 3 ॿारनि जी परवरिश मुख़्तलिफ़ तरीक़े सां थींदी. हिकिड़ो फार्मूलो सभिनी ते न रहंदो. छड़ो असांखे ॾिसणो आहे त असांजो ॿारु कहिड़ो आहे. कोई बि ख़राबु न आहे, कोई बि ग़लति न आहे, कंहिं बि माउ खे न सम्झे त हाणे हे छा थी वियो, डिफ़िकल्ट ॿारु आहे. न, सिर्फ़ु परवरिश जो तरीक़ो मुख़्तलिफ़ आहे. हाणे जेको ईज़ी ॿारु आहे उहो त सवलो परवरिश में ईंदो, उनखे त जेको आहे जीअं खणंदव कश में जल्दी तयारु थी वेंदो, प्यार में चुप करे वेंदो. जेको डिफ़िकल्ट ॿारु हूंदो, असांखे ख़बर आहे त हिन ॿार जा इमोशन्स हाई आहिनि, इनखे जज़्बात हाई आहिनि, ॼाए ॼम खां हार्डवेयर हिन में अहिड़ो आहे. हाणे हुनखे छा हूंदो आहे, अहिड़ो ॿारु थोरो टाइम वठंदो आहे, उनखे टाइम ॾिबो आहे थोरो. ईअं फ्रस्ट्रेशन में अची छो चुप छो नथो करे, तो तंग करे छॾियो आहे, इन करण सां ॿारु अञा परेशान थींदो आहे त मां छा कयां, मां ॼाओ ई अहिड़े जज़्बात सां आहियां, मां छा कयां. उनखे टाइम खपंदो आहे. टाइम सां उहो ॿारु रिलैक्स थींदो आहे. ॿार जे मिज़ाज सां हलणो पवंदो आहे. इहो न आहे त पंहिंजो कॾहिं तव्हां पार्टी में देरि सां आयव, कॾहिं सवेर आयव, कॾहिं सवेर सुम्हारियो, कॾहिं देरि सां. उनखे कोशिशि करे तव्हां पंहिंजा टाइम ॿार जे टाइम सां रेगुलर कंदव, आहिस्ते आहिस्ते ॿारु जेको आहे उहो रेगुलरिटी में अची वेंदो. हाणे जीअं ॿिया 3 क़िस्म जा ॿार जेके थोरा शाय हूंदा आहिनि, जेके विच वारा ॿार, कंहिं ॿारनि जेके बर्थडे में वठी वेंदव त उनखे ॿियनि में इंगेज न थींदा, ॿियनि सां रिलंदा मिलंदा न. अगरि तव्हां उनखे तकड़ि कंदव न, अची मिलो हुन सां, हुन सां वेहो हुन सां, तूं छो चुप कई वेठो आहे, अञा हुन जेको आहे शायनेस वधी वेंदी. आहिस्ते आहिस्ते हुनखे टाइम ॾियो, 2-3 मिंटनि खां पोइ उहो पाण ई सेट थींदो, ॾिसंदो माहौल खे, आहिस्ते आहिस्ते हुन में रली मिली वेंदो ॿियनि ॿारनि मां. हाणे ॿी जेके अहम ॻाल्हि हूंदी हुन ॿार सां जेको आहे इमोशनल बॉन्डिंग कीअं थिए थी.
असांजे अटैचमेंट कीअं आहे, ॾाढी अहम ॻाल्हि आहे, कीअं ॿार सां अटैच थियूं असां। जीअं ॿारु पंहिंजो सम्झे, ॿारु जेको आहे यकीन करे असां ते, ॿारु जेको आहे इहो सम्झे त मुंहिंजी माउ या मुंहिंजो पीउ मूंखे सम्झे थो, इहा ॻाल्हि अटैचमेंट सां ईंदी आहे। ॿियो हूंदो आहे वैलिडेशन। वैलिडेशन माना ॿार जे अहसासात खे, जज़्बात खे असां जेको आहे उहो क़दुरु ॾियूं, उनखे जेको आहे ॿुधायूं था, असां सम्झी सघूं था तुंहिंजी जज़्बात जो असां ते क़दुरु आहे। हाणे उन्हनि ॻाल्हियुनि ते जॾहिं ॾिसबो त ॿारनि में जीअं सॉफ्टवेयर अहिड़ो डेवलप थींदो त ॿार अॻिते मज़बूत थी ईंदा, पोइ उनखे को बरगलाए न सघंदो आहे, छो त उनखे ट्रस्ट हूंदो घर ते, उनखे पीउ माउ ते ट्रस्ट हूंदो, उहो असांखे सम्झी सघनि था, असां पंहिंजी दिलि जी ॻाल्हि उन्हनि खे ॿुधाए सघूं था। हाणे उहा इमोशनल अटैचमेंट कीअं वधाइबी आहे, ऐं उन खां अलावा ॿियो वैलिडेशन जेका मूं चयमि त जेको आहे ॿार खे क़दुरु ॿार जे जज़्बात जो कीअं कजे, उहो वरी मां ॿियनि वीडियोज़ में ॿुधाईंदुसि, छो त उहो वरी लंबो थी वेंदो इहो टॉपिक। हीअ वीडियो अगरि तव्हांखे पसंदि अचे उनखे लाइक कयो, सब्सक्राइब कयो, घणे या घणा शेयर कयो। महिरबानी तव्हांजी।